ए जी हई का करतानी? हई बताई जगत दुलारी जी द्वार पर आ गइल बानी, अरे वो अभी तक तैयारी ना भइनी। सब तैयारी हो गइल बा धन, छोट जन कर मन। नौ दिन पाठ कर पेन के पियरिया रची रची कहरे के सिंगार ये रामा डुलिया से मैया के उतारा हीरोआ पिया खड़ा बाटे बाघावा का रे रामा खड़ा भइल रथावा फूलया ढबूल लेके आइल मोलिनी आगो बड़ुए बेताब मई के पूजेला चरनी आगो। अरे और भी चीज लागेला ए पिया हो गंगा जी के पनिया लइहा मड़ुआ दवनिया लइहा कनला चननिया लइहा सब चीज को देनी जोगाड़ ये रामा डुलिया से मैया के उतारा हीरोआ पिया खड़ा बाटे बाघावा का रे रामा खड़ा भइल रथावा दुआर रे रामा। झरब पौआ गामा छा से होई है मैया खुश है धनी देवलोक के कमी ना हो खेद बे महसूस है धनी। अच्छा लास्ट एक और चीज कह दे ए पिया हो नवगो कुंवार खियैहा जागरण भार करैहा अखिलेश खेसारी बोलैहा संजय आदर्श बातैया ये रामा डुलिया से मैया के उतारा हीरोआ पिया खड़ा बाटे बाघावा का रे रामा खड़ा भइल रथावा दुआर रे रामा। ए जी पूजा करावे खातिर सुलभ बाबा आ गइल बानी। रची रची कहरे के सिंगार